पावर स्टार पवन सिंह के गायकी के बारे में सब केहू के मालूम बा कि पवन सिंह कैसन गाना गावे नी। आज हम बात करें पवन सिंह के एगो गाना के जौना गाना के 100 मिलियन व्यू प्राप्त कर लेले बा। पावर स्टार पवन सिंह अपने आवाज़ देले बानी और ओकर म्यूजिक वीडियो में भी नजर आइल बानी। पवन सिंह के ई गाना लोग के खूब पसंद आ रहल बा और खूब वायरल भी हो रहल बा। पवन सिंह ई गाना के मिल रहल रिस्पॉन्स से खूब गदगद बानी और सब लोग के आभार जतावतानी। पवन सिंह के मानी तो ई गाना बेहद मजेदार बा और वहाँ के कहतानी कि ई हम सोचले ना रहनी कि जनता के इतना प्यार मिली ई गाना के और उ 100 मिलियन आंकड़ा भी पार कर पाई। हमरा ला जनता के मनोरंजन जरूरी है और संगीत जौन हमरा आत्मा में बसेला। ई गाना के नाम ह कलकतिया राजा। पवन बतैलन कि कलकतिया राजा यसी फिल्म्स प्रस्तुत बा। उहाँ के कहनी कि अभय सिन्हा विजनरी फिल्म मेकर बाड़न और उनकरा के साथ काम कईल अपनापन सा महसूस होला। दिलचस्प बात ई बा कि ई गाना 3 माह पहले रिलीज भई रहे। ई वीडियो अपने लोगन के कैसा लागल जरूर बताई और चैनल के लाइक सब्सक्राइब जरूर करी।